बेआईन करत कल उपरे अतर्कित चढ़ाऊ वन विभाग कटक विजिलेंस और स्थानीय पुलिस पक्षरु मिलित चढ़ाऊ करा जाई जंत्रा सह मूल्यवान काठ जबत करा जायछि। नियाली थाना अधीन बिलासुनी पंचायतर बिलासुनी ग्राम रे दीर्घ दिन धरी बेआईन करत कल चलुथिला। एने विशेष सूत्ररु खबर पाइबा परे विजिलेंस एसीएफ फुलनखरा अतिरिक्त रेंजर और नियाली पुलिस एक स्वतंत्र टीम घटनास्थल में पहुंची चढ़ाऊ करथिले। चढ़ाऊ समय रे बहु परिमाणर मूल्यवान काठ कटा होई रहिथिबा देखिबाको मिलिथिला, जहाको वन विभाग जबत करिछि। एही चढ़ाऊ परे स्थानीय अंचल रे चोरा काठ माफियाଙ୍କ उपरे प्रशासन पक्षरु आगामी दिन रे कार्यानुष्ठान नियाजिबो बोली सूचना मिलिछि। तेणु जिते थर आम खबर पाँच बंद करूनी जिते थर खबर पाइचु जिते थर आम खबर आसी रेड करने आम भी टीम रेडी कर गाँव विषयटा तेणु जिते थर खबर पाइचु रेड डायरेक्टर आपनकर सगरे को टीम सब लोकल फॉरेस्ट ऑफिसर साढ़े 6 आरंभ जामु काठ बहुत सारा टिम्बर थिला जोड़ा कि विशेष थिला। नियाली रश्मिता बेज का रिपोर्ट, सरकार न्यूज।